कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम तद्ब्रह्मा ओम तत्स्वायुः ओम तत्सात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तत्पुरो नमः। अन्तर्जगति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं विज्ञस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापतिः त्वं तथा ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिं ब्रह्मणोऽधिपतिं ब्रह्मा शिवो मे असवदा शिवो दुदकं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ओत्तरेकं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। अथैतं विष्णवे चिरं निर्वपति यज्ञो वै विष्णुः यज्ञेवान्ततः प्रतिष्ठति श्रोत्रजहाति विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठाय स्वाहेति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। उत्तराय धीमहि महादेव्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। महादेव्यै च धीमहि विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम भूतकाले विद्महे विष्णुपत्न्याय धीमहि तन्नो भोगा प्रचोदयात्। अस्मिन् ग्रामे स्थानां प्रजानां ब्राह्मणादि सर्ववर्णानां सर्वेषां भक्तजनानां च व्याधि विवाद दुर्भिक्षणावृक्षिराजवादादि सर्वोपद्रवशान्तिरस्तु। మొన్న దేనికో కిచెన్ కావాలనుకున్నారు. దేనికండి?
అడిపుదువై వెంగమలగనవెలియల పట్టపిరాపోదై సొన్న செங்கத்தமிழ்நாளை முப்பதுங்கப்பாமே இங்கு இப்பதுவை இரண்டு மாதத்தோள் செங்கத்திருமுகத்திருமலா எங்கம் திருவரட்பெத்துவாய் ஆண்டாள் திருவரங்களே தரணம். నాకు మేనమామ కొడుకు వాళ్ళు ఇచ్చిన వెలిగించు మీరు ఆర్తి అవటం వెలిగిస్తా ఉండండి అందరూ ఒకసారి పెట్టమ్మా